राम राम जी सारे नै, मैं थारा भाई प्रवीण साणखरकिया। स्वागत है हमारे नए ब्लॉग में। कैसे हो सारे? उम्मीद करूँ कि सारे ठीक होगे। तो ज्वार लिया पाणी में वो काट के, कितना कितना पाणी है ज्वार में, आगे ब्लॉग में बताऊंगा। पहला एक बार सवेरे का हैंडल मार लिया। सवेरे उठा मैं, उठ के मन्नै बाहर लिकड़ के देख्या जी, राम जमा गुम्मा खड़्या था। मखा ले भाई, कोए भी राम बरस का आज के बता खेत में जाण देगा कि नहीं देगा, कई दिन हो गए राम जमा हटण का नाम ए कोनी ले रह्या। फिर मेरी नजर पड़ी घरां में, तो घरां में देख्या जी सारे में काई ए काई लाग रही भाई, तो काई लाग गई सारे घरां में, लैंटरां में। क्यों सारे कई दिन हो गए राम बरसदा नै, तो काई भी लागणी ए थी, तो सारा दिन गाम तो लिकड़ती नहीं कोई भी। बस जी उसके बाद फिर अपणा मैं नहा धो के नीचे बग ग्या, नीचे जाके देख्या जी मन्नै घर आली लाग थी चाय पीण, अर मेरी माँ बरड़ांदी आई, माँ के बात होगी, माँ नू बोली रे दीपेश कापी भूल गया अर स्कूल में बग ग्या। फिर मन्नै वा कापी देखी जी, वा कापी में पुराणी सी थी, मखा माँ इस बिना तो काम चल जागा। उसको नू बोली रे सवेरे तो लाग रहा था काम करणो, मखा काम कुम कुछ नहीं करता इसमें, तो भरी हुई है, मैं रख दूंगा बैग में गल्ला। उसके बाद फिर मन्नै घर आली तै कह्या, माँ रोटी दे दे, मन्नै भूख लाग रही है। रोटी फिर करी खेत में जाणे की त्यारी, क्यों खेत का काम सब तै पहला करणा जरूरी होवै। जो अपणा सवेरे घास ले आओ, फिर सारा दिन आदमी बेला रहवै, फिर कोई टेंशन कोनी होंदी, नहीं सारा दिन टेंशन रह जावै। जोड़ के बुग्गी मैं, मेरी मौसी केड़ो अर मेरी भाभी अपणा चलती थी खेत कानी, तो रास्ता में तो हमनै एक सवारी और ठाणी थी, वा थी मेरी मौसी बीतो। उड़ै जाके उसका घर आके जाके कई बोल मारे, मखा मौसी आ जा, थोड़ी सी बाहर होण लाग रही है, बस वो आई ए कोनी, उसनै अब ल्याण लाग दी, पता नहीं के करण लाग गई भीतर। अपणा मेरी मौसी नू बोली, चाल रे आपे आ जाएगी, आपे क्या ना वार करां उसका चक्कर में। फिर हम अपणा थोड़ी दूर चाले थे, इतनी देर में तो सटकी सटकी वा आ गई। फिर अपणा बिठा के बुग्गी में फिर हम चल दिए थे। फिर हम पहुंच गए बाबा पागल पीर जी महाराज पर। बाबा पागल पीर जी महाराज को आदेश करा, फिर आदेश बाबा पागल पीर जी महाराज की जय हो। कमेंट में जय बाबा पागल पीर जी महाराज की जय जरूर लिख देणा। उसके बाद अपणा हम आगे चल दिए थे। बस जी फिर अपणा गाम तै बाहर लिकड़े, गाम तै बाहर लिकड़ के देख्या जी जोड़ अर खेत एक हो रे, जमा न्यू कोनी बेरा लागा था। और जोड़ आके खेत जमा रलम थलम हो रहा था, सारा राम में इतना बरस रहा था, जमा बुरा हाल करके खेतां में राम नै। बस जी उसके बाद फिर अपणा पहुंच गए थे खेत में, तो खेत में जाके मेरी मौसी और नू बोली, भाई मन्नै तो उरे तार दे, हम तो ल्यावें गोला ऊपर को घास काट कर, तो अपणा इतने ज्वार काट लिया। हाँ, ताम उरा को चढ़ भी जाओगे, नू बोली चढ़ण की टेंशन ना लेवा, मन्नै पूरा एक्सपीरियंस हो रहा, हम रोज घास उरा को ले जा। मखा ठीक है, फिर अपणा चढ़ जाओ। बस फिर फटाफट चढ़ गई मैं, तो उन्हें तो एक्सपीरियंस हो रहा था, फिर मैं अपणा आगे चल दिया। उसके बाद अपणा मैं भी पहुंच गया था खेत में, तो खेत में जाके देख्या जो ज्वार फुल भरी पड़ी थी। मन्नै अपणा बुग्गी मन्नै ज्वार में बाड़ दी, तो बळद थोड़ी दूर तो चाल्या। उसके बाद अपणा ना नौकर सी लाग गया, कण आगे जाणे कोनी लाग गया, नू बोल्या मैं कोनी जांदा आगे। फिर मन्नै भी तळै उतरणा पड़्या, तळै उतर के आगे आगे मैं चाल्या, पाछे पाछे बळद चाल्या। उसके बाद अपणा फिर मैं बाडा में पहुंच गया, तो बाडा में पहुंच के मन्नै बड़ी मुश्किल तै तो ज्वार काटी। देखियो कितना पाणी हो रहा है, ज्वार जमा टूटी पड़ी है सारी की सारी। बस ज्वार नै देख के तो मेरा जी नू लाग गया कण उल्टे चाल। फिर मन्नै सोची मखा जी उखळ में मुंह दे लिया, फिर मूसळ तै क्या ना डरणा, मखा जी घरां तै इतनी दूर तै आ गया, फिर कुछ ना कुछ लेके चालें, खाली तो कोनी जांदा। बस फिर अपणा मन्नै तो करके हिम्मत सी अपणा दो भरोटे काट लिए, मखा दो भतेरे, दो भाभी घास के काट लेगी, चार हो जाएंगे, आज का काम चल जाएगा, बाकी का कैल नै देखांगे। बस फिर अपणा काट के ज्वार मैं तो जोड़ के बुग्गी चल दिया था। फिर आगे देखे तो मेरा चाचा लीलू बैठा था पेडा तळै खाट डाई, नू बोल्या बड़ा हिम्मती छोरा भाई। मखा और के करां चाचा, भी ज्वार तो ले जाणी ए पड़ेगी। नू बोल्या ठीक है भाई, जितनी पाणी में को लिकड़ा उतनी तो काट लियो, राम नै तो जोण सी करणी थी वा कर दी। फिर जड़ै मेरी मौसी और मन्नै तारी थी, उड़ै जाके मन्नै रुक्के मारे, मखा काट लिए के? नू बोली काट लिए भाई, दो दो भरोटे हो गए। मखा ठीक है, भतेरे हो गए, आज फिर चालांगे। तो बस फिर भरोटे तारण की दिक्कत आ गई थी, मखा तारोगे कूकर? नू बोली मखा तो इन्हें न्यूए छोड़ देंगे ऊपर तै, मखा न्यू तो खुले नहीं जाएंगे। फिर अपणा जोण सा कट्टा था, कट्टा का तो मुंह बांध के कट्टा तो आ गया था सही, जोण सी गंठड़ी थी बड़ी बड़ी में, तो अपणा आधा तो घास तळे रह लिया, आधा रह गया उनमें। मखा चलो जोण सा मिल गया मिल गया, और के अभी चलो घरां कानी। भर के बुग्गी घास की अपणा चल दिया गाम कानी। तो मेरी भाभी आगे जाण लाग रही थी, मखा भाभी चाल बळदां नै भजावांगे पूरे। नू बोली चाल भी। बस फिर आगे उनका दर पाछा मारा था, पूरी स्पीड, पूरी रेस लाई बळदां की, जमा कई दिन हो गए थे बळद भी घरां ही खड़े थे। गाम में पहुंच गए थे, फिर बूंद आण लाग गई थी। फिर पहला भरोटे मेरी मौसी बीतो के तारणे थे, पर मन्नै रुक्के मारे, मखा भाभी भरोटे तो तार लियो, खेत में तो नहीं जांदे, कम तै कम घरां तै तो तार लियो। फिर मेरी भाभी आई भाजी थोड़ी सी, मेरी मौसी नू बोली न्यू ना कहो, बुरा मान जाएगी। मखा बुरा थारे तै मानदी होगी, मेरे तै तो मानदी नहीं, मानने जाएगी, मेरा के लेवेगी। मखा मेरे तो सारे बोल माफ है, मेरे तै कोई नहीं बुरा मानदा। उसके बाद फिर हम पहुंच गए थे घरां। घरां पहुंच के भरोटे तारे थे, तार के नहाया था भाई, इतनी देर में बहनजा का फोन आ गया, नू बोल्या मामा, हम तो आण लाग रहे हैं गाम में, पहला मेरी माँ की दवाई लेके आवांगे, उसके बाद घरां आवांगे। मखा ताम घरां आ जियो, पहला चाय पी के चाल पड़ांगे। नू बोल्या ना, पहला दवाई ले आवांगे, उसके बाद घरां चालांगे। बस फिर थोड़ी देर बाद अपणा में आ गए थे। फिर अपणा उसके बाद हम पहुंच गए थे किलियात। तो किलियात निदान हॉस्पिटल है भाई, बहुत बढ़िया हॉस्पिटल है, जमा बहुत बढ़िया दवाई देवै है। तो मेरी बेबे के पैरां में जमा चाल्या कोनी जाया करदा, अर ये बहन जमा सही चालण लाग गई, मेरी बेबे सारा काम करण लाग गई, जमा न्याल होगी। ऐसा डॉक्टर है वो, बहुत बढ़िया डॉक्टर है भाई, मरीज नै प्यार तै समझावैगा सारी चीज, न्यू नहीं है कि फटाफट ले भाई तेरा काम हो गया, ले दे दवाई ले ले, यो चीज कर ले, जमा प्यार तै समझावैगा, जो भी दिक्कत है, जो भी बीमारी है, न्यू नहीं है कि बतांदा नहीं है, सारी चीज सही बतावै सारी की सारी। लेके दवाई फिर हम उड़ै तै चल पड़े थे। तो मेरी बेबे तै 1 महीना की दवाई दी है, नू बोले 1 महीना खाणी है, उसके बाद अपणा बंद कर देणी है। फिर नू बोली ठीक है जी। फिर उसके बाद मेरी बेबे नू बोली भाई खाण का ले लिए किमे बाळकां खातर, मखा कैथल तै कोनी ले थे, मखा कोई नहीं कैंची पै तै ले लेंगे। उसके बाद फिर मन्नै 1 दर्जन केळ्यां की लेके हम घरां पहुंच गए थे। बहनजा नू बोल्या मामा चालो ना खेत कानी चाल के आवां। मखा चल भाई तन्नै खेतां में पाणी दिखा के ल्यावांगे। फिर मेरा भाई भी आ रहा था घरां, तो मेरे भाई नू बोल्या ले मैं चलाऊंगा गाड़ी नै, मखा चला ले। फिर मेरे भाई नै गाड़ी चलाई, तो बढ़िया गाड़ी है भाई, जमा इब्बे ली है मेरा बहनजा और नै। आंदे होणे गाड़ी मेरे भाई नै चलाई, आंदे होणे मन्नै चलाई, तो बढ़िया चलाई। मन्नै भी कई दिन हो गए थे बैठे, कई साल हो गए, कई दिन के कई साल हो गए थे बैठे, फिर न्यू ठीक चला ली, न्यू इतनी दिक्कत कोनी आई। और बाबू भी आ गया था ताश से खेल के। फिर छोटा टाइम हो गया था, चा का टाइम बोल दे करां जिसने। हरियाणा में तो कई टाइम हुआ है, छोटा टाइम, दोपहरा पाछा चा का टाइम। तो फिर चा पी के मेरी बेबे होर बोली, "भाई माम तो जाओ माँ, आज तो रुक जाओ।" न्यू बोली, "ना भाई, धार काढणी है, मत थार धारां का बड़ा कलेश रवा बेबे, यू आई गेड़ा।" मन्ने मेरी बेबे तै कहा, "माँ बेबे आगे बैठ जा।" न्यू बोली, "ना रे भाई, मैं तो पाछे बैठूंगी, आगे तो ही जूड़ दे इस बेल्ट सी गैल।" माँ बेबे तो ठीक रवा सीट बेल्ट तो। न्यू बोली, "माँ कड़े की सीट बेल्ट है, न्यू कहा सारा शरीर ने जकड़ के रखे।" फिर मेरी बेबे आगे बैठी है कोनी, पाछे बैठी। फिर मेरे भाई दीपेश होर खातर कंप्यूटर ले आया था। दीपेश और दीपांशु अपना कट्ठे बैठे थे। यार दीपेश ने कोठी बनाई, जमा बढ़िया बना रखी थी, इसमें रंग रूंग भर के जमा बढ़िया लग गई थी। मैं फोन ते तो यू ठीक है, इसमें कुछ ना कुछ तो सीखोगे, आगे बढ़ोगे, सीखने ना मिलेगा कुछ ना कुछ। मैं फोन का खैड़ा छोड़ दो और इस पे ध्यान दे ल्यो। फिर घर आली न्यू बोली, "तूड़ी लेके आनी थी, मैं ल्याऊं।" फिर न्यू बोली, "चल दनुए चल पड़ांगे।" तो तूड़ी गंठड़ी ठा ल्याई यार, मैं गोस्यां की हेल ठा ल्याऊंगी, गोस्से कोनी रह रहे। मैं ठीक है, फिर चल दनुए चल पड़ांगे। बस फिर हम दन्नू अपना तूड़ी की गंठड़ी लेकर घर आए गए थे। आज थी नौमी तो माथा टेका था तो मैड़ी पे, तो फिर मैं मैड़ी पे माथा टेकण चला गया। तो जय हो जार वीर गोगा जी महाराज की जय हो। तो कमेंट में जय गोगा की जरूर लिख देना। मन्ने पै गे गौरव सौरव, इनकी माँ ने मेरे तै न्यू कहा था, जे गौरव सौरव पावै ना घरां भेज दिए, कोई के जहरे लग नहीं आए। मैं ठीक है भाभी, भेज दूंगा। बस फिर मेरा पाए मन्ने म्हारा घरां बग जो, तेरी माँ छो में आ रही है। फिर इतनी देर में इनकी माँ उरे आ गई थी, फिर गई है बात जे। तो आज के ब्लॉग में इतना ही। अगर आपने वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक करें, कमेंट करें और चैनल ने सब्सक्राइब जरूर करें। तो धन्यवाद। जय हिंद, भारत माता की जय हो।